अस्सलामुअलैकुम दोस्तों, చాలా जींद असां अॼु ॿाहिरि घुमण आयासीं। सेठ विकी गॾा पहिरियां उस्ताद बिलाल आहे। अॼु आयासीं चयो संभोली बंबोली खाऊं। हे साईं फ्रूट चाट हर शइ माशाल्लाह रेट लॻा पिया आहिनि। दीदार वठो। हे सेठ विकी वेठो अथव, ॿाहिरि जा मज़ा ॾिसो। हे तव्हांखे ॿाहिरि मज़ो ॾेखारे रौनक ॾिसो माशाल्लाह, तमामु बहितरीनु रौनक लॻी पई आहे अल्हम्दुलिल्लाह। बसि ईअं निकिरी आयासीं, छोकिरे में कुझु फ्रेश कयूं, वेही घर सुठी पिया आहिनि। असांजो केशर उस्ताद बिलाल माशाल्लाह बीठो आहे काउंटर ते। हा वठ दे छोकिरे खे वठ दे ईअं हे साईं माशाल्लाह विकी कुमार उस्ताद ख़रीदारी कंदो उस्ताद बिलाल। संभोली बंबोली थोरो जूस आहे न हे साईं वठी आयो उस्ताद। वाह उस्ताद बिलाल ईअं थी वियो एक माल आ गया संभोली जूस आ गया खाओ। मेरे घर के जाने वाले भी हिन सां गॾु इहो हूंदो अथई हा आलू जल्दी के ये साईं संभोली आ गई है। हुन तोसां को अलविदा करे न, तो पहले खा गिनूं और पीछे गाल से उठती थी। ठीक है, अल्लाह हाफिज़।